ए बाबा इतना करम तू करीना, ए बाबा इतना करम तू करीना। आज भरी से महफिल में लाज मेरी रख देना। कि भोलेनाथ की महिमा कोई जान सकता नहीं, कि मेरे बाबा की महिमा कोई जान सकता नहीं। बाबा तो सबके दिलों में रहते हैं, लेकिन कोई पहचान सकता नहीं। कि तोहरे नमवा लिखा ही शिवा गुरु और बेलवा के पतिया में। अरे हमानी पे किरे पातू करी हा कवनो विपतिया में। भजन सुने आप लोग हैं? सुने हैं तो समझ के देख लिए। देखिएगा उस वीडियो में कौन है, हाँ देख लीजिएगा। अरे कि तोहरे नमवा लिखा ही शिव गुरु बेलवा के पतिया में। तोहरे नमवा लिखा ही शिव गुरु बेलवा के पतिया। ताली नहीं बज रहा है, ताली बजाइए अभी नहीं, जब इधर बजता है तब आप लोग भी बजाइए। जैसे हमानी पे गिरे पतुकारी कवनो विपतिया में। हमनी पे गिरे पतुकारी कवनो विपतिया में। हो मुझे जीने नहीं देता है हो याद तेरी, मुझे जीने नहीं देता है हो याद तेरी। याद तेरी तपाती है, याद मुझको रुलाती है। गुरु याद तेरी मुझे जीने नहीं देता है हो याद तेरी। हमानी पे गिरे पतुकारी कवनो विपतिया में। अरे छोड़ब नहीं कबहू गुरु तोर चरनिया। छोड़ब नहीं कबहू गुरु तोर चरनिया। मरब चाहे जिया रहब तोहरे शरणिया। मरब चाहे जिया रहब तोहरे शरणिया। तोहरे नमवा रटा ही शिव गुरु बिना मायौरतिया में। तोहरे नमवा रटा ही शिव गुरु बिना मायौरतिया। अच्छा, महादेव के नाम प्रतिदिन कौन कौन लेते हैं? ईमानदारी पूर्वक हाथ उठाइएगा, यहाँ सामने है। जो नहीं लेते हैं से ना उठाइए, पाप चढ़ तो। वाह, चल कोई बात नहीं, आज से लीजिएगा। नहीं लेते हैं कोई बात नहीं, लेकिन आज से लीजिएगा, आज से लीजिएगा सब कोई। नमः शिवाय प्रतिदिन करते रहना है, चाहे घास काटिए चाहे मुर्गा के मांस काटिए, कुछ भी कीजिए, लेकिन नमः शिवाय लेते रहना है। साहब बोले हैं कि चाहे मांसाहारी हो चाहे शाकाहारी हो, सब कोई गुरु बना सकता है, सब कोई चर्चा कर सकता है। ये नहीं कि मांसाहारी है तो उसको नहीं करना है। यहाँ तक ये बात बोले हैं कि जो एक बोतल पीते हैं वो 2 बोतल पीजिए, लेकिन नाम लीजिए, है कि नहीं? अरे कि तोहरे नमवा राटा हियो शिव गुरु बिना मायरतिया में। तोहरे नमवा राटा हियो शिव गुरु बिना मायरतिया। ठीक लगे थे भैया? लगे थे ना? ठीक, चलो ठीक है, बहुत बढ़िया से ताली बजैया। सबसे महादेव उनके पर खुशी दिले हती। अच्छा बेचारा कोई बात नहीं, टूट गए जुड़ जीते, सब महादेव का कृपा है। अरे हमनी पे गिरे बात करी हो कवनो विपतिया में, हमनी पे बहे के पुरवारा माँ बह गईले पछिमा सजना हो, बहे के पुरवारा माँ बह गईले पछिमा सजना, घर ही कराइब शिव चरचा सजना हो, घर ही कराइब हम चरचा सजना हो। जाना जन में फैलाल गुरु तोहर नमामा, जाना जन में फैलाल गुरु तोहर नमामा, तोहरा से नीमान कवन धर्ममा, तोहर से नीमान कवन धर्ममा। अरे काहे चढ़ई भंगिया धतुरावा तोहर शिवरतिया में, काहे चढ़ई भंगिया धतुरावा तोहर शिवरतिया। ताली न बजावे था का बात न लुका के बजावे था। अरे हमनी पे गिरे बात करी कवनो विपतिया में, हमनी पे गिरे बात करी। हमर छोटा की बहिनिया गाँवे घर चरचा करावा तारी हो, हमर छोटा की बहिनिया बेलावा के पतिया तोड़ी तोड़ी शिवा पर चढ़ावा तारी हो, हमर छोटा की बहिनिया बेलावा के पतिया तोड़ी तोड़ी शिवा पर चढ़ावा तारी हो, हमर बड़ा की बा। ई भजन सुने है कि नहीं सुने हैं? ये भी भजन मेरा ही गाया हुआ है, 2 साल पहले गाए हैं। कि गाँवे घरे सरा चकरावतारी हो हमर बड़ा की बहिनिया, गाँवे घरे सरा चकरावा। मनी पे गिरे बाबू करिहा, तोहरे के चर्चा करब दिन रतिया। भैया हरेंद्र के तू मनी लिह बतिया। भजन में 3 सूत्र हो, यानी हरेंद्रानंद का नाम हो। भैया आराम आराम से हिसाब से बजाइया, हिसाब से, ज्यादा खर्चा न करिया। अरे तोहरे के चर्चा करब दिन रतिया, भैया हरेंद्र के मानी लिह बतिया। शिव चर्चा के लगे नहीं लगिया, कब हुई जतिया में। हे रामानुज के लगे नहीं लगिया, कब हुई जतिया। काहे परेशान है दीदी, काहे परेशान है? पंखवा नहीं चलते तक जान नहीं बचता है। इतना सुखवार हो गया है नैहरे में, ससुराल में का हो तो हम। बतावा मन पंखा नहीं चल रहा जान नहीं बचा। हमन सबके मानो का दू दू गो एसी लगल है ने, एसी से तो बेसी हो नहीं आवे तो आवा। अरे किसी चर्चा के लागे नहीं दागिया, अरे कब हुई जतिया में। एगो भजन हम गाए हैं, वो भी सुने होंगे, सब सुने होंगे। अरे आखरी हई हमर यार मना तू, अरे हमरे बतिया मान लेने गे, किया गे बहनी शिवजी के गुरु बनाई के एक बेरा जान लेने गे। आगे बहनी शिवजी के गुरु बनाई के एक बेरा जान लेने। ये भी भजन गाए हैं, लेकिन वही में हम चलते हैं जो पहले से हम स्टार्ट किए हैं। लाइन कटल है, बैठ जा, अभी बैठा ना। बर पूजवा वाला बेन मत देता है इनका हफ्ता थी। अरे किसी चर्चा के लागे नहीं दागिया। भजन के अंतिम कड़ी है और सब झूम के ताली बजाइएगा। अच्छा एक मिनट ईमानदारी पूर्वक हाथ उठाइएगा सब कोई।